अथ श्री हयग्रीव अष्टोत्तरशतनामावलिः ॐ हयग्रीवाय नमः ॐ महाविष्णवे नमः ॐ केशवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ पुण्डरीकाक्षाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ विश्वम्भराय नमः ॐ हरये नमः ॐ आदित्याय नमः ॐ सर्ववागीशाय नमः ॐ सर्वाधाराय नमः ॐ सनातनाय नमः ॐ निराधाराय नमः ॐ निराकाराय नमः ॐ निरीशाय नमः ॐ निरुपद्रवाय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ निष्कलङ्काय नमः ॐ नित्यतृप्ताय नमः ॐ निरामयाय नमः ॐ चिदानन्दमयाय नमः ॐ साक्षिणे नमः ॐ शरण्याय नमः ॐ सर्वदायकाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ लोकत्रयाधीशाय नमः ॐ शिवाय नमः ॐ सारस्वतप्रदाय नमः ॐ वेदोद्धर्त्रे नमः ॐ वेदनिधये नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ पुरातनाय नमः ॐ पूर्णाय नमः ॐ पोरयित्रे नमः ॐ पुण्याय नमः ॐ पुण्यकीर्तये नमः ॐ परात्पराय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ परेशाय नमः ॐ पारगाय नमः ॐ पराय नमः ॐ सर्ववेदात्मकाय नमः ॐ विदुषे नमः ॐ वेदवेदाङ्गपाराय नमः ॐ सकलोपनिषद्वेद्याय नमः ॐ निष्कलाय नमः ॐ सर्वशास्त्रकृते नमः ॐ अक्षमालाज्ञानमुद्रायुक्तहस्ताय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ पुराणपुरुषाय नमः ॐ श्रेष्ठाय नमः ॐ शरण्याय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ जितक्रोधाय नमः ॐ जितामित्राय नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ जन्ममृत्युहराय नमः ॐ जीवाय नमः ॐ जयदाय नमः ॐ ॐ नमः ॐ जपप्रियाय नमः जपस्तुत्याय नमः ॐ जपकृते नमः ॐ प्रियकृते नमः ॐ विभवे नमः ॐ विमलाय नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ विश्वगोप्त्रे नमः ॐ विधिस्तुताय नमः ॐ विधिविष्णुशिवस्तुत्याय नमः ॐ शान्तिदाय नमः ॐ क्षान्तिकारकाय नमः ॐ श्रेयःप्रदाय नमः ॐ श्रुतिमयाय नमः ॐ श्रेसाम्पतये नमः ॐ ईश्वराय नमः ॐ अच्युताय नमः ॐ अनन्तरूपाय नमः ॐ प्राणदाय नमः ॐ पृथिवीपतये नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ व्यक्तरूपाय नमः ॐ सर्वसाक्षिणे नमः ॐ तमोहराय नमः ॐ अज्ञाननाशकाय नमः ॐ ज्ञानिने नमः ॐ पूर्णचन्द्रसमप्रभाय नमः ॐ ज्ञानदाय नमः ॐ वाक्पतये नमः ॐ योगिने नमः ॐ योगीशाय नमः ॐ सर्वकामदाय नमः महायोगिने नमः ॐ महामौनिने नमः ॐ मौनीशाय नमः ॐ श्रेयसाम्निधये नमः ॐ हंसाय नमः ॐ परमहंसाय नमः ॐ विश्वगोप्त्रे नमः ॐ विराजे नमः ॐ स्वराजे नमः ॐ शुद्धस्फटिकसङ्काशाय नमः ओं जटामण्डलसंयुताय नमः ॐ आदिमध्यान्तरहिताय नमः ॐ सर्ववागीश्वरेश्वराय नमः ॐ प्रणवोद्गीधरूपाय नमः ॐ वेदाहरणकर्मकृते नमः इति श्रीहयग्रीव अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्